तो संगवारी हो, इसने जेन चिखला वाले रोड हे, वही म का हे, हमन ला पूरा जाए लगथे। अउ अभी तो सूखा हे, आज पानी नहीं गिरे हे, 2-3 दिन हो गए, त बढ़िया से चलत हे। मतलब अभी जेन हे सूखा हे पूरा, नहीं तो एमा का हे गाड़ी भी जेन हे हमार नहीं चल पावे, निकर नहीं। तो जय जोहार संगवारी हो, आप मन के एक बार फिर से स्वागत हे ए मोर नया ब्लॉग मा। संगवारी हो, हमार छत्तीसगढ़ मा आज ए पोरा तिहार, तो आप सबो झन ला पोरा के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं। तो संगवारी हो, आज जेन पोरा तिहार हे, ओमा का हे, हमार घर मन मा जेन हे ठेठरी खुरमी बनाथे, अउ ओला जेन बइला के मूर्ति रहिथे, यानी कि जेन माटी के बइला बना रहिथे, माटी के करहइया, कोरहा, अउ जेन हे दिया चुकलिया जेतना भी हे, वो सबके माटी के बना रहिथे, अउ ओही म जेन हे ठेठरी अउ खुरमी ल का हे पूरा चढ़ाथे। तो आज जेन हे हमार घर मन म पूरा वो जेन हे ठेठरी खुरमी ला चढ़ाही, मतलब उमन ला जेवाथे, उमन ला जेन बइला हे, पोरा हे, अउ पूरा करहइया उरहइया माटी के जतका खिलौना हे, ओमन ला ओमा जेवाथे। तो अभी जेन मैं हे का हे, ओला तो आप ला नहीं देखा सकंव, काबर के आज मैं जेन हे काम से थोड़ा बाहर जात हंव। तो अभी मैं घर से निकल चुके हंव। तो आप मन ला मैं जेन हे घर के का हे, घर म जाए के बाद जेन हे आप मन ला ओखर वीडियो मैं ह देखाहूँ कि हमार गाँव, हमार यहाँ जेन हे ठेठरी खुरमी अउ बनाथे, अउ जेन बइला हे माटी के, ओला रस्सी बांध के कइसे रेंगाथे, ते ये सब चीज आप ला मैं देखाहूँ। अभी जेन हे का हे, 11:30 बज गे हे, अउ मैं जेन हे थोड़ा काम से कुंडा जात हंव। तो जेन का हे मोर साइकिल हे वो खराब हो गे हे, मोर गाड़ी जेन हे मोर भाई मन हे स्कूल ले गे हे, त मैं ह अभी रेंगत जावत हंव। अब एती बर लिफ्ट मिलही, त लिफ्ट म जेन हे फेर जाहूँ। त आप मन ह बिल्कुल बढ़िया होहा और बढ़िया से आप मन भी छत्तीसगढ़ के हमार जेन हे तिहार हे पोरा, ओला आप सबो झन बढ़िया से मनाहा। तो ये हमार गाँव के रद्दा हे, जेन पूरा देख सकत हो कितना खराब हे अही। तो संगवारी हो, इसने जेन चिखला वाले रोड हे, वही म का हे, हमन ला पूरा जाए लगथे। अउ अभी तो सूखा हे, आज पानी नहीं गिरे हे, 2-3 दिन हो गए, त बढ़िया से चलत हे। मतलब अभी जेन हे सूखा हे पूरा, नहीं तो एमा का हे गाड़ी भी जेन हे हमार नहीं चल पावे, निकल नहीं पावे। तो हमार जेन हे रास्ता जेन हे बहुत ही तकलीफ वाले हे, यानी कि बरसात म तो बहुत ही तकलीफ हो जाथे, एमा ना गाड़ी चलाए कुछ नहीं। तो का हे यहाँ जेन हे हमार बन नहीं पाथे, अब का कारण हे ओला तो हमन नहीं जानन। आप ही मन बताओ कि हमार गांव सड़क ला का हे अइसने रहना चाही, सब कोती जेन हे पक्की बन गे हे, और हमार यहाँ का हे पक्की नहीं हे, अइसने हमन पूरा चिखला में देख ला जात हन। अउ ये हे जेन सबले खराब जगह हे हमार गांव के रास्ता के, यानी कि सबसे खराब जगह हे, यही पास आवे। एला काल जोहर बनाइस हे आगे ला तो थोड़ा बढ़िया हे, नहीं तो एमे कई झन हे जेन पूरा बिछल के का हे गिर जाथे या गिर गे हे, कई झन के गाड़ी के मडगार्ड टूट गे हे। अउ एमे जेन जगह बहुत ही खराब हे, आप मन देख सकत ह। एती ल तो काल बनाइस हे ए साइड ला पूरा, अउ एती बर जेन हे पूरा ये खराब हे। एमा ल जेन हे गाड़ी भी नहीं चढ़े ये पार ले, पूरा यहाँ पे का हे अभी पानी गिरही ना, ये पूरा खराब हो जाही, एमे ले गाड़ी चले नहीं। तो अइसने जेन हे पूरा हमार सड़क खराब हे, अइसने हमन कीचड़ म का हे हमार पूरा जेन हे जिंदगी चलत हे। अउ अभी जेन अभी आप मन ला देखात हंव, ये मोर पीछे म ये पूरा सड़क हे, ये सड़क ह का हो गे हे, पूरा खना गे हवय, जेकर ऊपर अभी भी कोई ध्यान नहीं दिए जात हे। तो बाद में ही का हो सकत हे, हादसा भी बन सकत हे या सड़क पूरा बंद हो सकत हे। त हमार गांव जेन सड़क हे, ओखर बारे में आप मन के का कहना हे, कमेंट म राय जरूर देहू, ताकि हमार गांव जेन सड़क हे, वो जल्दी से जल्दी बन सके। यानी कि अभी भी हमार जेन हे, हमार देश में इतना उन्नति होत कहथे, मगर हमार गांव के जेन सड़क हे, वो ह बन नहीं पाथे। का कारण हे आखिर ओखर, जेन मतलब का हे, सुधार करे लगही सरकार ला, और जेन हे ध्यान दे लगही, तभे हमार का हे जेन सड़क हे वो बन पाही। तो संगवारी हो, आप मन के सपोर्ट बहुत आवश्यक हे, अति आवश्यक हे, ताकि हमार गांव के जेन सड़क हे वो ह बन सकय। और जेन हे हमार, मोर सही नहीं, मोर सही कतको विद्यार्थी हे जेन मन ह का हे पूरा यही सड़क ले आना जाना करथे, उखर जेन साइकिल हे नहीं चल पाए, तो वही कारण उमन ह का हे पैदल आथे। तो पैदल आथे, ओखरे सेती उखर मन बर आप मन के जेन सपोर्ट हे वो बिल्कुल चाही। तो ये जेन हे घलाव साथ ही ये जेन हे सड़क के बीचों बीच में का हे, आप देख सकत हो कि कितना बड़े गड्ढा हो गए हे अउ एखर बाजू ल पूरा पानी चलत हे। अउ ये ज़्यादा दिन नहीं टिका इसना में सड़क ह। तो संगवारी हो, हमार गांव के जेन सड़क हे वो सुधारे बर आप मन के सपोर्ट के बिल्कुल अति आवश्यक हे। तो आप मन ह ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करव और ज़्यादा से ज़्यादा शेयर करव, ताकि हमार गांव के जेन ये सड़क हे वो ह सुधर सके। तो आप मन ह चाहत ह तो ये पूरा का हे काया पलट सकथे जी, काबर कि हमार जे देश के लोकतंत्र हे ओमा बहुत शक्ति हे, ताकत हे। तो यही कारण के आज के मोर जेन वीडियो बनाए के ये जेन हमार गांव के सड़क हे, वह सुधर जाए। तो आप अगर मोर मा सपोर्ट करत हो तो ये वीडियो ला लाइक करव और ज़्यादा से ज़्यादा शेयर करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।